आ जा। कोडाणा हो गया मन्ने बाट देखती ने, मखा इब्बी भी आवे, इब्बी भी आवे। तो बेबे, डांगरां ने छड़ में इतना तार राख्या था, वा सारी सानी नुए पड़ी थी, वा एक साइड में करी, मखा बूंद बांद आ जाएंगी तो सारी सानी खराब होगी। उन तो पानी प्याया, और फिर वे जूड़े दूसरी जगह पे। भाई, एक बात बता, मन्ने तेरे ते कितनी बार कह रखी है, इन डांगरां में तू इतना ध्यान मत दिया कर। मैं थोड़ी सूं के, मैं आपे कर ल्यूं और आगे काम। बता, खामखा वार करण लाग रहा तू कॉलेज की। बेबे, काम के थोड़ा हो जा है, घणा ए काम से, और तू एकली कुकर करेगी? देख। अर इबे कॉलेज का बेबे टाइम होया कोन था, मैं मखा नहा तो लिया आया था, देख नहा तो रहा हूँ, और इतने म्हैसां ने बदल जाऊँ और इस वजह ते आ गया मैं। सारे लत्ते ने फिर बेकार कर लेगा, है ना? कॉलेज में जाओगा फिर वे बालक तेरी चिड़ कढ़ावेंगे। बेबे, कॉलेज में लत्ते कोई ना देख्या करे, बस उड़े मास्टर नू देख्या करे, कौन बालक कितना पढ़े है। ये दादा वाली बात तो रहण दे, अर या पढ़ाई ने तेरी उस दिन दिखेगी जिस दिन रिजल्ट आओगा। यहाँ कितने के नंबर आते पास होवेगा। टेंशन ना ले बेबे रिजल्ट की, तेरे भाई ने दिन रात एक कर राखी है। और रही बात दादा वाली, वा बात तो तन्ने ही सिखा राखी मेरे ते, तेरे दिए होड़े संस्कारां पर तो चालण लाग रहा हूँ। बात तो तू भी ठीक कहवे से। और हाँ, आज सब्जी ना थी तो रोटियां में मन्ने अचार धर दिया और टिप्पण खा आइए, कदे सारा नू का नू ली आवे अक भाया कोन्या मन्ने। क्यां का अचार घाल्या है बेबे? आम का ही था भाई, वो ही घाल दिया मन्ने तो। हाँ, आम का के था बेबे, तन्ने बेरा है, आम का अचार तो मेरा फेवरेट है। आज तो मैं मेरा पूरा टिप्पण फिनिश करके ही ले आऊंगा। सही से, मेरा कई बार नू टेंशन हो जाए, मखा देख, जै सब्जी हो तो मेरा भाई दो रोटी फालतू लेके जावे और खावे, और तू तो अपने दोस्तां में बैठ कर रोटी ना खाता, शर्म के मारे। अक वे तेरे टिप्पण देखेंगे, फिर तेरी सूखी रोटी देखेंगे। बात तो तेरी भी ठीक से। ना। सब बढ़िया बढ़िया टिप्पण लेके आते होंगे। हाँ, तू कदे अचार, कदे सूखी रोटी। ना बेबे, जो मेरे पुराने दोस्त थे ना स्कूल का टाइम के, वे तो सारे इसे थे, लेकिन इब कॉलेज टाइम में है ना, वो घणे अच्छे हैं। हम तो मिल बांट के और खाया करां, जो भी सब्जी ल्या रहा हो ना, सारे हम बांट देगा भाई, जिसने जुणसी जुणसी खानी खा लो, बीच में धर के। अच्छा, फिर तो दाऊ बढ़िया ही है। अरे बेबे, यारी दोस्ती की या तो परख हो है। अगर किसी दोस्त ने किसी चीज की जरूरत हो, तो वो मांगण की जरूरत कोन पड़ती, वो आपे हाथ करके आगै ने दे दे है। या बात तो ठीक कहवे से। इब अड़े बतला ले सारी, घरां चालां। ओए बेबे, टाइम भी हो गया, चाल तावली। चल। हे भगवान, और कितने दुख देगा? मेरी माटी क्यों ना संगवा लेंदा? क्यों बालकां पे बोझ कर रहा है? अरे। क्यों हिम्मत हारण लाग रहा है? तन्ने देख के तो देख, ये बालक काम लाग रहे हैं, ये भी तो हिम्मत कर रहे हैं, और नहीं तो इनका भी हौसला टूट जाएगा। अरे, हिम्मत तो साची टूट रही है। देख, जिसने जिम्मेवारी ठाणी चाहिए ना, वो तो हांडे गालां पा भिड़ांदा। और वा छोरी, वा बेचारी इस जिम्मेदारी ने सिर पर ठाए हांडे, कै दिन हांडेगी? ब्याह थ्या का आग लग घाल देंगे, फिर के होगा इस घर का? या चिंता रात दिन खाण लाग रही है मन्ने, और ऊपर तै या बीमारी। एक तो सारी हाण न्यू ना करया करो तामे, आपणे भी दिन सोले आवेंगे, सदा एक से कोन रहा करें। कोई नी, वो भी काम लागेगा, या बहू भी आपणी मान्या करेगी। कद लागेगा काम वो? जे टेम जा लेगा जिद, न्यू कहा करे, पाणी आण तै पहली पाल बांध लेणी चाहिए, और पाणी आ जा ना, फिर पाल बांधे जा, वा बंधे ना, डूबेगा आदमी। क्यों डूबेगा? बस तन्ने तो एक मन में या थाम राखी है, मरणा है मरणा। बीमार हो जा ना तो ठीक भी होया करे है। अरे इब तो आराम है तेरा, ले गोली ले। कद होऊंगा ठीक? एक किल्ला डेढ़ किल्ला था, वा बीमारी खा गई। हैं? तो फिर? इब छोरी से, वा दिहाड़ी मजदूरी करती हांडै है, जिसने करणा चाहिए वो भीतर सोण लाग रहा है, आराम तै खाण लाग रहा है। तो फिर अपन स्याणा जुए में नहीं जिताए, किमे मजा में नहीं गए, बीमारी पर लागण लाग रहे हैं और तन्ने दिखावां ना। स्याणी, मैं तन्ने कहूँ, हे भगवान, मन्ने ठा ले, क्यों इस बेटी पे बाप बोझ कर राख्या है तन्ने? तू बार बार या ना कहा करो, क्यों ठा ले, हैं? तेरे बिना म्हारा बालकां का इस दुनिया में है कुण? काके ताऊ तो मतबल के हो हैं, सुन गया के? एक तो मैं भी मतलब का हो रहा हूँ, जिस आदमी बीमारी लाग जा, वो किसा का नहीं हो रहता रे। मेरी बात सुन, तू बड्डे छोरे ने लेके इतना परेशान हो रहा है, उसकी रटना। हाँ। हमें छोरी है, छोरा है, चल वो कॉलेज में बिक जा, उसने भी इतना ज्ञान हो रही, इतनी जिम्मेवारी मैं उसने दूं भी कोनी। क्यों? पढ़ा है बेचारा। के ले आई तू? गोली ले आई हूँ, ये ले ले। कोनी, मैं तो जहर खा खा छक लिया। क्यों कुहाण लाग रही है कि मैं ठीक होणा ने और ने। ये गोली ले ले, डॉक्टर ने न्यू कही है, इन तै नींद आ जाएगी, सोवेगा तो किमें ठीक हो जाएगा, नहीं तो दिमाग हाल जाएगा। दिमाग हालण ने दिमाग में रह भी के रहा है, गात हाल गया रे। तो है ना, ले बैठा, बैठा हो, गोली ले। कोनी जी करता मेरा जहर खाण ने, क्यों जहर धक्का कर रही है? ना किसी का जी कोनी करया करता, आराम हो जाए। हैं, ये लेके ना, फिर मैं चाहे खिचड़ी बनाऊं, चाहे दलिया, दो चम्मच उसकी खा ली। स्याणी, क्यों मजबूर कर रही है? तेरी मारी कर रही हूँ मैं। अरे। मेरे हो जांदा, तामे साम लेंदे। हाँ। सारे कितने काल लांग हो गया। अरे का, आ लिए नलके, भर गया पानी? कदे हाँ, भर गया, मैं देख काला हो रहा, मैं कदे रपट जा। यो तो फिर साम री है रेखा। सारी इसने बुला लिया, वो तेरे काका और कानी बैठा हुआ, तड़के जाके बैठा था बेटी। फिर माता तम जा आओ ना। हाय, मैं जाऊंगी, वा तेरी काकी मन्ने बातें ला लेगी, मैं कोनी जाके राजी। उसने बेरा नी क्यां तै बैठना आवड़ै है उनके। सारा दिन रात लेवेगा, चाहे तो चुबारा में चढ़ जाएगा, चाहे उनका बिक जाएगा। हाँ, थोड़ी बहुत तो जिम्मेवारी होनी चाहिए, उसका बाप बीमार पड़्या बेटी। फिर मैं के करूँ माँ, मेरी कड़े मान्या है, कहूँ तो मैं भी बतेरी हूँ, पर समझता तो कोन्या। बेरा नी की अकल पर पत्थर पड़ रहे हैं, our new कोनी बेरा, माँ बाप एक बारी मर गए ना, दोबारा कोनी आवैंगे बेटी। ए माँ, इसी बात क्यां थी कहण लाग रहे हो? थारी तो इब घणी जरूरत सै हमने। हाँ बेटी, तमने तो जरूरत सै म्हारी, पर यो हरीश तो कोनी आपकी जिम्मेवारियां ना समझदा। ब्याह दिया, थ्या दिया। हाँ बेटी, हम कद तक करांगे? इसको जमा ए न्यू कोनी भी तेरे माँ बाप दुखी हो रहे हैं तो। मैं तो के बताऊं माँ, थारा बेटा थारे समझाए तै ना समझता, तो मेरी कड़े मान्ने था, अर जब मान्ने भी तो या दारू ना समझण दे। अर दूसरी बात, उस काकी धोरै जाके इसा बैठा है, आए माँ, वा भी ना समझावे के। आए बेटी, वा किसे ने कही थी, आपका सिक्का खोटा होना, औरां ने के कहूँ, काकी का के खोट, काकी के आड़ै आके बैठा है, अपणा आला जाके बैठा उड़ै। या बात भी सही है कह माँ, मेरी तो किस्मत खराब थी, करम फूट गए मेरे तै, मन्ने ना बेरा था अक यो दारू पीवे है। घणा तो ब्याह पाछै होया बेटी, पहली इसा कोन था। जै ये हरकत इसकी पहली होंदी, मैं ब्याह कोनी करूँ थी। क्यों? म्हारे तो घर की बलदी नै माटी करे राखी होंदी, फिर तेरी मैं क्यों कराऊं थी? फिर ये बेरा नी के हो गया ब्याह पाछै इसका? माँ, तू तो इनडायरेक्टली न्यू कहण लाग रही है अक मन्ने सिखा दिया। ना बेटी, तेरा कोई खोट कोनी। ये छोरे होवे इसे, ब्याह तै पहली कुछ और, ब्याह पाछै कुछ और, हैं? अर तू जा बुला ले, यूं मैं करूंगी। जाइए बेटी, तेरे कहा तै उठ्या हो जे उठता। कह तो दिया, या बहू नहीं बुरा मान जे, वो तो है निकम्मा, किसे दीन का कोनी कती, या और ना कहीं पहुंचे। एक बात है, थाम भी गल्ला गल्ला होया रहो सारा कुणबा। इसमें गल्ला गल्ला होण की कौन सी बात होगी? तन्ने न्यू बेरा है, कोडाणे के बैठे हो तम आड़े। अरे तो फिर के बिरयाणा का बैठा था, अपणे घरां बैठा हूँ। अपणे घरां तो बैठता ए कोन्या। काके ताऊआं में फर्क ना आया करे, ठीक है। अरे काकी भी कितनी मेर ले बता मेरी। फिर हम ना लेते। थम कड़ै ले हो, थमने तो बस एक ए बात पाई रहे है, काम कोनी करदा, कमांदा कोनी। करे है, हैं? बाबू तेरा बीमार बैठा, शर्म आणी चाहिए तन्ने। तू तड़के पहले आके पड़ोसियां के बैठ जा। अरे रुक जा शिक्षा मंत्री, सारी उम्र पड़ी है बता कमाण की। इब्बा कोसा मैं बुढ़ा हो गया, मजे ले लेण दे जिंदगी के। बहुत टाइम पड़ा काम करण का तो। कति सही कहण लाग रहा है। जवानी में तो तू मजे ले और बुढ़ापा में फिर तू काम करिए। अरे फिर हर चीज का टाइम हुआ है। क्यां का टाइम हुआ है भाई? टाइम ही बतरा कमाण का, हैं? ब्याह दिया, थ्या दिया, तू ओड़ जोड़ कर दिया, अर सुणन नै मन्ने मिल रहा है अक ब्याह पाछे बिगड़ गया छोरा। तन्ने के मिले सुणन नै? माँ कह है मेरे ते ही। पर मन्ने पड़ोसी कहण लाग रे, बहू गला गला हुई रहे है। तन्ने शर्म आणी चाहिए थी, बता, तू आड़े बुलाण आई है, के मतलब था तेरा? मैं ना आई अर ना मन्ने शौक, मैं तो माँ ने भेजी थी, जब आई हूँ। अर मैं तो नाट भी गई थी, मगर तू ए जा माँ। माँ न्यू बोली, मेरे कहे तो कोनी, मैं तेरी काकी बैठा लेगी। फिर के करती मैं, ना मानू माँ की बात? बालक कोनी इसी तू, माँ ने कह दी तू आएगी, ठीक है। आज तो गलती कर दी, आज पाछा मन्ने बैठा ना ठाइए। कति सही बात करण लाग रहा है तू तो। मतलब तन्ने तो कोई किमे कहवे ही नहीं, जो तू करे सब सही, हम जो करां वो सब गलत। तो मैं बालक कोनी रह रहा इब, सही ए करूंगा जो किमे करूंगा। ब्याह दिया, ब्याह दिया, बता, समझ मेरे में भी है। वा ए बात मैं कहूँ, बालक कोन्या रह रहा, अपने काम पर ध्यान दे ले, ठीक? मैं बताऊं। मन्ने भी अच्छा ना लागता, अक नकम्मा निकारा की लुगाई कहवै मन्ने। तू हो रही है बावली, ठीक है, भड़क ना लिया कर, काचे काटण की उम्र है, पाछे कर ले काम, प्यार तै रहा कर। अरे सुन तो ले। सुन राखी सै, के सुन ल्यूं? अरे क्यों चलती होली? मैं जो कहना चाहूँ ना, मेरी बात ने समझ। के कहना चाहे तू? एक बात बता, माँ बाबू तो सौ बै कहो, मैं तो तेरे धोरै रहूं सारा दिन, तन्ने क्यों भूंडा लागू हूँ? मेरे धोरै कित रहवै है, काकी धोरै रहवै तू तो। देख यार, ये फालतू की बात ना करे। कै मिनट आया था मैं, बता? 2-3 घंटे हो गए। रहन दे ना 2-3 घंटे, यो थोड़ा तू काम लाग रही थी, नहीं भी तेरे धोरै रहूं घरां में। बता इब, के कहो था? फालतू काम में ध्यान ना दिया करे, आप कमाए जांगे, ठीक है। पता नहीं आ रही, अमित रहा, आप करे जांगे, के जरूरी सै? कर्मा मिल्या कर आदमी ने। बाबू ने देख ले ने, जो था वो भी बिकवा दिया, हैं? फिर बीमारी में हो गया। अरे तू समझ इस बात ने, इब और कमावांगे, वो भी लाग जाएगा। इस तै आच्छा अपना घरां मौज तो ले ल्यां, के जरूरी सै खामखां बता, पीसे कमावां अर फिर डॉक्टर ने दे आवां, कमावां डॉक्टर ने दे आवां, के मतलब होया? फायदा होया किमे इस बात का, बता? हैं? फायदा तो के हो था, फिर बिना करे के काम चाल जागा, काल ने बाल बच्चे भी होंगे। देख, जिस टाइम पर बालक होंगे ना, उस टाइम ते अभी न्यारे हो जावांगे, फिर कर लूंगा। तू गेल ना पड़्या कर, और तो सारा घर के चाहे किम्मे कहे जाओ मन्ने, बस तू किम्मे कहो ना जी, मेरा सारी बात दिल पर लाग गए हैं, नाराज ना होया कर। मैं के कहूँ थी, मन्ने तो जो माँ अर कह दे हैं, फिर मैं भी कह दूँ हूँ, बाकी मैं भी तन्ने दुखी करके राजी कोनी। अरे कानां की कच्ची ना होवे, कहण दे माँ अर ने, काम सै माँ का तो कहना बता, वा तो काकी के बारे में भी किमे किमे कही जा सै, तो उसकी के रीस करेगी तू? अच्छा, तो मैं तो न्यू ए कहूँ थी, माँ के निकम्मा निकारा, समझता कोनी जिम्मेवारी, न्यू कोनी। तो फिर मैं न्यू ए सोचूं थी, मखा कदे तू साची में जिम्मेवारी ना समझता हो। देख, मेरी जिम्मेवारी है तेरे ती समझना। घर आले जाओ भाड़ में, मन्ने कोई मतलब कोनी। मन्ने समझा है? यार, और किसने समझूं? अच्छा, तो ठीक है। तेरी फिक्र है मन्ने। अच्छा। ठीक है। मेरी तो राख लिए फिक्र। मौज ले तू, मन्ने बता दी। मिलाना, मिलाना रह रहा सै। हाय, उरै आ रिंगटी तू। क्या हो गया भाई? इस घर की छोरी सै, छोरी बन के रह ले, बुआ बनने की जरूरत कोनी। तो मन्ने के कह दी भाई, मैं तो अपना काम करण लाग रही सूं। ए, दे मारूंगा थोबड़ी पे। माँ के क्या तरकान भरया करे, हैं? गलत तेरी भाभी ने सिखा दे है। मन्ने के कही है? भाभी तै तो आज मैं तड़के की भी ना बोली सूं। सुधी ना बने घणी, ये लप्पन वाले काम छोड़ दे। नून के नून और नून के नून करा कान भरया करे। भाई, मन्ने तो किमे कही ना सै। रही दूसरी बात, तू खुद किमे शर्म कर ले, जो तेरे फर्ज सै ना, वे मन्ने पुगाणे पड़ रहे सै। ना कोड परिवार है अपना, तन्ने कमाना चाहिए, पर बदले में मन्ने कमाना पड़ रहा सै। मेरे चार हाथ पां सै, तन्ने कमाना चाहिए, तेरे के हो रहा है? बराबर की रोटी खाओ सै। कमाना पड़ रहा सै। अर थम दो रहे, मन्ने तो ना गिणवाए, ना मन्ने थारी कदे रोटी गिणवाई करते करते भी। आज तेरे तै कह दी, तो तेरी आगे भी लाग गया है। आगे तेरा मुंह तो बात साची है, नुए कान भरे ना माँ के। भाई, मैं क्यों सिखाऊंगी माँ ने? अरे एक बात बता, माँ की के मत्थे माँ की फूट रही सै, न्यू नी दिखता उसने, बड़ा बेटा नुए हांडे सै। अर देख, छोरी लाग रही सै काम करण। बड़ी लोमड़ी बरगी चालाक छोरी सै, नू भी कह किसे ने कोनी सिखांदी, अर तेरे स्यामी ताने बोली मारण लाग रही सै। तो अब बता मैं के गलत कहूँ सूं तेरे आगे? ना, सही भी के कहो है? के सही कहो है? हैं? धंधा फूक लिया कर घर का। मैं तो करूँ ही हूँ सारा। कर ऐसा सारा काम। फुर्सत तै कोनी फुर्सत लागदी, कदे उसका कान में बोली, कदे उसका कान में बोली। काम भी करे सै सारा। देखो इसा काम करे सै, या तूड़ी देख, तन्ने कोनी दिखी बारिश आओगी, हैं? राम पर छुड़ा रखा है, दिन हो गए, टेम तो कौन ठा दे रही सै ने? भाई, एकली काम करना पड़ा है, के करूं? और अमित ने तो भाई कॉलेज की पढ़ाई है उसकी, उसकी पढ़ाई खराब ना करवा सकती मैं। और भाभी ने मैं कह ही कोना सकती, भाभी घर तै बाहर लिकड़ै कोन्या, माँ बाबू नै संभालै, माँ आवैगी कुकर। सै तो बेशरम छोरी, देख, हैं? कह भी थी भाभी, कह कोनी सकदी, हैं? अर नाटै भी है। तू न्यू चाहवै के तन्नै ऐशो आराम मिल जा, अर वा डांगरां आली टापी नू ही रहवै, कोन्या मिलै या मौज। मैं तो को कहती ना भाई, अर जे इतना ही शौक हो मन्नै, तो मैं क्यां नै किसे कै दिहाड़ी मजदूरी करती हांडूं, घर नै ना बैठ जाऊं, डांगरा डांगरा कर ल्यूं। पर ना, मन्नै नू बेरा है, मेरे पे जिम्मेवारी है, पर तू अपणी जिम्मेवारी ना समझता, मैं समझूं हूँ, जिसमें कि मैं एक छोरी हूँ, तन्नै खुद नै शर्म करनी चाहिए। के समझै है, हैं? आगी नी फेर उन्हें बातां पे। नाज कोनी खांदी के? तड़कै नै तेरा परथा कोनी करणा पड़ेगा के? कमाऊं सूं। तेरी जबान ना लड़ाओ, आगे चल। आगे ले। तन्नै मैं बनाऊंगा आज, ठीक है? एक तो कोर्ट कचेरी, एक बीमारी, किसे कै नहीं आणी चाहिए, ये तो कड़ी भी तरवा दे। इसी आके बड़ी थी बीमारी। क्या हो गया? हाँ? माए, तू मन्नै एक बात बता, मैं इस घर खातर के ना कर रही? अरे बेटी, सब किमे करै है, होया के? किमे ना, हरीश आया था उड़ै। घेर में काम लाग रही थी। बेरा नी किसे किसे ताने मारै है। न्यू कह, तन्नै बेरा कोन्या था, हरीश आवैगा, सारी सानी बे दी। माँ, मन्नै जाण के बेई है के? अरे। मैं एकली के के करूं? फिर भी मैं करण लाग रही हूँ ना। अरे न्यू कह, तेरा फर्ज क्याहें का भी कोनी बणदा। अरे तू न्यू कह, ना तो बाबू की संभाल करदा, हैं, ना तू किसे कै कहे लागदा, तू गेर देंदा सानी भाई, तेरे के हाथ कोनी न्यू कह, तू के इस घर का कोनी? माँ, जो साची बात कह दी थी ना, फिर उसका छो भी उठा था, फिर वो हाथ भी ठावै था। अरे कम तै कम न्यू तो देख ले, अक तू इस घर खातर के कर रहा अर के ना कर रहा, अर तू किसकै मारै है, ये न्यू बता। थप्पड़ मारया तेरै? और ना तो के। देख ले गंदा, हैं? इन्नै समझा लिए तू, न्यू कह दे किमे ना करणा ना तो मत कर, कम तै कम मारै तो मन्नै ना। कहूंगी, अर कहूंगी के, धमकाऊंगी। छोरी कै थप्पड़ मारण का के मतलब उसका? हे माँ, कहो तो थम इसनै काम धंधे की भी हो, वा के मानै है थारी, तो या बात भी मान जागा। इन्नै जो करणा है ना, वो करेगा यो, यो ना मानै किसे की भी। के करूं बेटी, जै घणी कहवांगे, मेरै स्यामी हो लेगा, स्यामी नै तो स्यामी रहवै ही है। एक मारदा तो मेरै है कोनी, कसर किमे छोड़ता कोनी। आज तेरै मार दिया। अर तेरै बाबू नै बेरा पट ग्या ना, तो कोई दिन का है, वो उन दिनां तै पहले ही मर जागा। हे माँ ना, बाबू तै ना बताइए, जब उन्नै बेरा पाट गया ना, बेरा ना के होगा, के ना होगा। बाबू नै सारा बेरा पट जा है, आपां बतावां कोनी तो के बात सै। घर का बड्डा स्याणा है, वो मुंह देख के बता दे है आज इसका के हो रहा है। और भाभी के करण लाग रही है? करै के है, आजकल वा भी उसे की गेल्यां हो रही है। दो बारी कहूं जद तो एक बारी सुणै है, हैं, दो काम कहूं जद एक काम करै है। बस वा भी न्यू अणसुणी करण लाग रही है। के करां फेर माँ बेटी? हैं, न्यू सोचूं थी, तेरा बाबू ठीक हो जा रै, तेरे हाथ पीळे कर द्यां बेटी, ब्याह के भेज द्यूं रै, तेरी तो चिंता मुका रै मन्नै, हैं? बेरा नी राम इसा गेल पड़ गया, इसी बीमारी आई थी, कै साल हो गए, तेरा बाबू तो खाट में घल के उठ्या ही तो कोनी। के करां माँ, मन्नै तो दवाई भी देख ले, भतेरी दवा दी। अपणी ओड़ तै तो पूरा जोर ला रही हूँ, बाबू ठीक हो के उठ ले, मेरे पै तै भी थोड़ा सा बोझ कम हो जाएगा। आए बेटी, किल्ले बिक गए, टूम बिक गई, धरया ढक्या सब किमे बिक गया। इब करां के, तू दिहाड़ी पर जाण लाग गी। हैं, इस भगवान नै बेरा नी के अपणे गेल करके छोड़ेगा। आज तो मैं उन्नै रोटी भी कोन्या खाण दी। क्यां तै? रोटी तो खा लेंदी, काम नू काड़ा फूकूं भाई, रोटी किसकै खाण जाऊं? अर किमे नी बात बेटी, बड्डा है, भाई है मेरा, आगे कह दी, आपां नै बेरा है जिसा है, बाहरल्यां कै ना कहिए, लुगाई बात बणा लेंगी बेटी, नू कह देंगी, बाबू तो खाट में पड़्या है, हैं, अर भाई की सुणाई कोनी करती, गलत चाल दी होगी, ज्यां तै मारे होंगे, न्यू कोनी सोचेंगी, यो निकम्मा हरीश है। अर या तेरी काकी तो सै इसी, या तो निरा पूरी हरीश की है, या तो चाहवै न्यू है, इसका बाबू मरै अर राजपाट हरीश कै हाथ में आवै, अर फेर हम घर खावां अर इन्नै उज्जड़ करां। हरीश कै समझ में कोनी आंदी। हरीश कै तो समझ में ना आती, पर तेरे समझ में क्यों ना आ रही? इब जब वो मेरा प्लाट में मारण लाग रहा था, जो वे पड़ोसी आस पड़ोस के देखें थे, उनने के जवाब देगी? जवाब देगी, उनने सारा बेरा है, यो निकम्मा हो रहा है, हैं? और कोई नी, कोई मेरे मुंह पर कहेगी ना, तो मैं आप कह दूंगी। सुन गया? तन्ने डरण की अर घबराण की कोई जरूरत कोनी, तन्ने कोई बुराई कोनी बेटी, तन्ने कोई माड़ा कोनी कहंदा, सब ने बेरा है। छोरी दिन रात एक कर रही है, मेहनत करे, घर के काम करे, बाबू की भी संभाल करे। बाबू जो टाइम पे दवाई दे दी थी तने? दे दी थी, तो आंख लाग रही है उसकी। ठीक सै, सोण दे। और तू घणी दिल पर ना ले, सुनगी तानिया? चल, और कर ले काम, किमें पड़्या है जो सा। चल बेटी। चल माँ। और उस तेरी भाभी आगे ना बताइए, वा रामायण करके धर देगी। राम जी का भी बेरा ए कोना, गेर के दो बूंद और काम बता दिया मेरा, मारे जाओ ये पोचा, समझ में ना आ रही। भाभी, कपड़े ना धोए। भाभी, पोचा मार रखा था। भाभी, ध्यान कोन दिया, ले चप्पल काढ दे। बता। कपड़े ना धोए क्या आपने? हे राम, मने के यो ए काम सै, मैं थारे लत्ते धोए जाऊं, हाथ पां सैं ना। तू भाभी न्यू क्यां तै बोलण लाग रही है? लत्ते तो तू ही धोया करे। क्यों धोया करूं? ठेका ठा रखा मन्ने थारे लत्त्यां का? धुआ ले अपनी बेबे पे, अपनी माँ पे धुआ ले, और ना तेरा के बिगड़ रहा सै? भाभी, मेरी बेबे तो घर का भी काम करे है और बाहर भी मजदूरी करण लाग रही है। सारा ही काम वा कर देगी तो ताम के करोगे? फिर मैं कोनी करदी? तन्ने अपनी बेबे का काम दिखे है, हैं? क्यों छाती फूकण लाग रहे सो? भाभी, मेरी बेबे पर ना इस घर की सारी जिम्मेदारियां का बोझ आ रहा है। और आप तो घर घर का काम करो, वा डांगरां का भी करे है। फिर रोटी नहीं खाती? खावा है ना। भाभी, रोटियां तै फालतू वा काम भी करे है, और इस सारे घर ने वा ही चला रही है। ना तो मेरे भाई की ओड़ तै ना यो घर कदे उजड़ जाओ। तेरे भाई का नाम का तो न्यू जलागा तू, ठीक है? और घणी फालतू बकवास करने की जरूरत ना है, और मेरे आगे उसकी मेर मत ना लिया कर। और इतनी ए मेर आवा है तो तू हाथ बटवा दिया कर ना। भाभी, इबे तो मैं पढ़ूं हूँ, और रही बात काम की, मेरे पै जितना थोड़ा बहुत बना है ना कॉलेज में जाण तै पहली, वो करवाऊं ही हूँ। बेरा जिसा पढ़ा है, और कौन सी पढ़ाई तू करण लाग रहा है? हांडे जा उड़े धक्के खाता, दे है भाभी ने ज्ञान। भाभी, धक्के कोन खांदा, आपका टेम तै जाऊं हूँ, टेम तै आऊं हूँ, पढ़ के आऊं हूँ। अरे तू डट जा ने, सारा बेरा मन्ने कॉलेज में छोरे के कन जाया करें। ठीक सै, पर तेरे ती के कहना है, मन्ने सारी बातां का बेरा है, हैं? भाभी, सारे छोरे बराबर कोनी होंदे, और मन्ने घर के हालात दिखण लाग रहे हैं। बाबू बीमार पड़्या है, मेरी बेबे काम करण लाग रही है, और भाई आड़े ठाली बैठ्या है, नशे पत्यां में लाग रहा है। तन्ने मेरा भाई समझाणा चाहिए, उसने तो तू समझांदी कोनी, उल्टा मेरे तै और कहण लाग रही है। क्यां ती समझाऊं मैं? भाई थारा है, तम समझाओ, मैं तो ब्याही आ रही हूँ उसके, हैं? जड़ै वो दो रोटी खागा, उड़ै मैं भी खा लूंगी। मैं ना कहूँ किसे ने किमे, तन्ने मान ली मेरी, तन्ने सुन ली। भाभी, मानू हूँ भाई मेरा है, लेकिन लोग तेरा भी है। अगर लुगाई आपका आदमी ने समझाओ ना सुथरी ढाल, तो इसी आदमी की मजाल कोनी होंदी कि उसकी कोई बात ना माने। घणी फालतू जुबान ना लड़ावे, छोटा है ना, छोटे के हिसाब तै रह ले। वो मेरा काम है, मन्ने के करना है, के नहीं करना, ज्ञान की जरूरत ना सै। देख्या है ना इसा, यो मन्ने समझावैगा, मन्ने किस ती के कहना चाहिए और के नहीं कहना चाहिए। चल दे आड़े तै, धो ले अपने लत्ते, कोनी धोऊं। तो भाभी, मैं के पहर के जाऊं? मन्ने इस बात तै कोई मतलब ना है, के पहर के जा। 2 दिन हो गए इन लत्त्यां ने पहरी जाण लाग रहा हूँ। मत ना जबान लड़ा, मत ना जबान लड़ा, शर्म आवे तो अपना हाथ पां हलाया करे, ठीक है? ठीक सै। मन्ने एक ये काम रह गया, थारे आगे पाछे हांडी जाऊं मैं तै। देख्या है ना इसा, कॉलेज में जानिया, बनेगा यो पढ़ाकू, मेरे ऊपर झाड़े है, तू न्यू ना करती, न्यू ना करती, शिक्षा मंत्री किते का। मैं शराबी, मैं शराबी, मेरे अंदर नहीं कोई खराबी, मुझको कोई मत बोले शराबी, मेरे अंदर नहीं कोई खराबी। मैं पीता नहीं हूँ, मुझको तो पिला आज तो भाई लेट हो गया। बाट है। ये कौन सा लेट है? हरीश है? हरीश भाई, ओ खड़े हो, आड़े क्या लेट रहा है? वे, नो डिस्टर्ब। हाँ, डिस्टर्ब मेरे पास देखा, खड़े हो पहले, खड़े हो। कोनी खिंडा तेरी यार। हाँ भाई, क्यों करे, कान देख ले यार। हैं? मानसू, अरे मेरे भाई। हाँ, तेरा ए भाई सूं भाई मैं तो। मानसू। हाँ। मेरे दोस्त, तू यार आजकल कहाँ रहता है यार मानसू? अरे मैं तो आड़े रहूं सूं, तू इस बोतल में रह सारी हाण। बोतल तो खाली होगी यार। हाँ। खाली होगी? हाँ। और ले दी तू एक? भाई, ले आया। तू बोतल का नाम तो कदी गैल ले लिया। भाई किमे घर का देख ले, ताऊ की आसंग कोनी, अर बेबे एकली कमावै है। अरे। पर एक बात बता, बेबे कमांदी अच्छी लागे? ये है यार, तू मेरा दोस्त है या दुश्मन है? अरे सूं तो तेरा दोस्त है, जब अच्छी बात बताऊं तन्ने। भाई। नहीं तो तेरे सेती पैग मारण चालूं मैं भी। खड़ा ही है एक बारी। की हो गया? खड़्या हो के करवाओगा? खड़ा हो यार तू यार। ऐसी दी गाल दिखे ना। जा तू यार, मन्ने भाषणा की जरूरत कोनी, मैं बहुत इंटेलिजेंट और समझदार बंदा हूँ। अरे तू मेरी जो दिमाग की पकड़ है, वो किसी को नहीं ठा सकती यार। तू मेरे को समझा रहा वापिस, अरे ऐसे कैसे मानसू भाई यार? तू बड्डा भाई, तन्ने समझाऊं कड़े हूँ मैं, तन्ने तो माड़ी बात बताऊं हूँ, माने तो मान ले, तेरी टाल कर दे। यार मानसू, मैं औरां ने समझाऊं, तू मन्ने कैसे समझा सके है? तू मेरी बात समझ, ये भाषणबाजी बंद कर। मेरी नजर में कोई अहमियत नहीं है सौदा की। तू जुगाड़ कर दे, जाए, ले दे, बियर ले दे, ले दे यार। भाई, इस नशा पत्ता में किम्मे कोनी धरया। पाछे से देख ले, वो ताऊ सतीश मर गया था बेचारा, और वो के मर गया, घर के मर गए साथ में। या बोतल किसे की ना होंदी। ये मतलब तू नू कहना चाहो है, मैं मर जाऊंगा? तू मरे कोनी, लेकिन तू मरण तै कम भी कोनी रहा है। देख, तेरे में जान तो सै नहीं। पहले के ठाडा छोरा था, पूरा गांव में तूती बोल्या करती, जब लंगोट बांध के उतरा करता मैदान में। वो टाइम था यार। हाँ, वो टाइम था, तो वो टाइम दोबारा फेर आ सके, छोड़ दे इसने। यार, इब भी देख, ते भी है तेरे भाई की बाजू में दम। इब किम्मे हो रहा, खाली पीपे रह रहे हैं, गीत लिकड़ लिए इनमें तै। ना, ना, दो हाथ कर तू, हाँ। हाँ, दो हाथ कर, तेरे पांच ओले सोल्डी का तन्ने बेरा है कोनी, किन्ने जाना, किन्ने नहीं। घर किन्ने तेरा? नहीं हो रहा। ये तोड़ से। हूँ, तन्ने कोनी बेरा कड़े जाना, कड़े नहीं मेरे यार। अरे भाई, चल, तन्ने मैं घरां छोड़ दूंगा। चल, हो ले खड़ा। नहीं, तू कहना के चाह रहा है मानसू? मैं, मतलब, मैं फैल हो लिया, मैं, मतलब। तू खुद देख ले, फैल होया कि ना होया है। घर तू इन्ना बताओ, घर इन्ना रहा तारा। अरे किसका बारना के लेट रहा है? पाछे तेरा रोला मचा था इनका। हाँ, बने हैं पड़ोसी। हाँ, तारे करता है। अपने पड़ोसी तो, मतलब, रेस्ट करने थोड़ा। अरे पड़ोसी कोनी, खड़ा हो। चल घरां चल। मानसू, वो अपना है यो। यार, तू पाछे सी उसने पीटा भी था तू, रमतार ने ध्यान कोनी तेरा है। अरे परिवार में होती रहे छोटी मोटी। के घंटा हो जाया करे, होंदी रहा करे। चल खड़े हो। अरे नहीं, ये तो भाई यार। तू कोनी जाओ, हम ही दो को मिलान दे, मिनट जा। तो मैं आराम। हाँ, ले तू बेड रेस्ट ले। हेलो। हेलो, हाँ भाई मानसू, के कहो था? अरे कहूँ के था, यो ताला पड़्या है भाई, आड़े ने चौतरा आगे, रामतारा आगे। हरीश? हाँ, पाछे से पिट्या था, समझाई थी मैंने, माँ दोबारा फेर समारांगे तन्ने, आगे ले जाए इसने। भाई, इसने भी म्हारा खून पी लिया। भाई, खून के पी लिया, खून इसका आड़े खिंडा देंगे। चुक के ले जाना पड़ा था मन्ने, पाछे देखा कोनी, हाथ टूट गया था इसका। भाई, सब कुछ देख्या था हमने, आंख बंद कोनी कर राखी, और हमने यो समझाया भी घणा था, लेकिन यो अपनी हरकतां तै ना बाज कोनी आंदा। भाई, देख, बात बताऊं? बता भाई। लातां के भूत ना बातां ना मान्या करे। मानू हूँ बड्डा है, लेकिन बड्डे की यार कितनी रिस्पेक्ट करे। भाई, रिस्पेक्ट आली बात भी इसी है। इब नू लगा ले, हमने हाथ ठा दिया ना, के बेरा थारे बरगे कहंदे दिख जाएंगे, बड्डा भाई पै हाथ ठा दिया, शर्म कोनी आई। भाई, जे समझाणा है ना, तो हाथ ठा दे, किम्मे आट कोनी। तू नहीं तो ताऊ ने कह दे, ताई ने कह दे मेरे यार, ताऊ की तो ले आसंग कोनी। अब भाई, बाबू तो मार भी दे, माँ पे कोनी मारी जाया करे। माँ तो एक एक काम कर सके है, अपने बालक ने समझा सके है। अगर ना समझे तो उसके धोरे के चारा रहो भाई। भाई, चारा तो पाछे देखदा रही के बना के नहीं, कोई इसकी रांगड़ी तोड़ जाएगा। अरे एक काम कर भाई, इन्हें तो आगे ले जा रही, मन्ने टेम कोनी, मन्ने जाना है। ठीक सै भाई, इब तो मैं कॉलेज में आया हूँ, एक बार यो बैग टेक आऊँ घरां। अरे बस घरां पूछण न हो रहा हूँ। बैग ने के टेक का होगा, वो बाहर लिकड़ा है ना, वो क्या जाओ कौन सा डगा ही ना है, वो बैग में घाल के ले जा फिर तू इन्हें। ना रे, घरां पहुंचे लिया, बस दो ही डंग घर दूर रह रहा है, यो बैग टेक दूंगा। कै तो यो बैग चालेगा और कै यो मेरे पे यो ही चालेगा। हाँ, तू भी सा प्लेयर सै, ठीक सै ले फिर। ठीक सै भाई। हे भगवान। मनीष। मनीष कोनी बेबे, तू भी इसका नाम और भूल गया। ए, हरीश। हरीश है। ओए, खड़ा हो, चल घर ने। देखिए, बेहूदे किते के। अरे यो समझाया करे मन्ने, यो समझाया करे मन्ने। इन्हें नू ना बेरा घर के हालात के हो रहे हैं, अर तू कित पड़े सै। अरे मैं सोऊं भाई, सोण दो। भाई, ना सो जाइए, आड़े इनका चौतरा पाओ के। खड़े हो, खड़े हो ले भाई। लेकर चल। क्यों बदनामी करा राखी सै इसने सारी गाम में म्हारी, क्यों थू थू करावे सै? ओ बेशरम। आगे घणी रे माटी हो रही है भाई, लोग मुंह कन देखण लाग रहे हैं। खड़े हो ले, मान जा। चल। मतलब रैली कढवावे गाम के बीच में। चल ले, खड़ा हो ले, चल। ओहो, चल। मैं तो रोकूं भाई। के रह गया? अरे इसका क्या करेगा? और ले देंगे। घरां चाल, इसमें किमे कोनी बच रहा। तू चाल, नू कानू चाल तू। चल, खड़े हो, खड़े हो। तो कितनी बार समझा लो, मानना नहीं। मन्ने थारे तै न्यू कही थी, अक मेरी एक जोड़ी पजेब करवा दो, कोना करवाते ना। हाय रेखा, तन्ने पजेबां की पड़ रही है, घर की बीमारी कोन लिकड़ण लाग रही। तेरा बाबू कुकर कराए जा है, इब तो एक हफ्ता हो गया, दवाई समझ रही है, सारी रात नींद कोनी आंदी। उसकी दवाइयां की तो टाल मार दे, उसकी तो दवाई ना देवेगी ना, अर जद दे लेगी, वो इसा ही रहना है। मेरी पजेब करवा देगी, थारी ये बहू सुथरी लागेगी। हाय, पजेबां बिना किते तू जांदी कोनी, पजेब तो सै। कड़े सै? माणस बार बार कोनी आंदे, सुण गया दुनिया में, कदे न्यू सोच दियो। जब बतेरा जी लिया वो, इब जी के करे भी के गा। हाय। बुढ़ापा आ रहा, ऊपर ते बीमारी। क्यां तै रेखा, न्यू क्यां तै बोले है? तेरा सुसरा है वो, हैं? सुसरा तो के बात होगी? कोनी। जब के हो गया? आ जाएंगे मेरे घर के एक दिन रोण। रोण के? मेरा तो सुसरा मरेगा ना, जब मेरी तो भाभी न्यू कह थी, हम तो फूल बरसांदे आओगे, खील बरसांदे। रेखा, तेरा चा चढ़ रहे है, हैं? घर का नाश होण लाग रहा है, आदमी बिना कुछ कोनी, सुण गया? और तू बात करे है, मर जाएगा, खील बरसाएंगे, क्यों? ए माँ, तू खामखा क्यां की टेंशन लेण लाग रही है? आदमी और रहे घर में, मेरे देवर रहे यार, हरीश जी रहे। सारे आप आपकी जगह है, वो सारा तै बड्डा है, वो बाप सै थारा। आगी समझ में? मेरे तो समझ में आगी, पर तेरे तो ना आती। कमा के ना ल्याता यो, खर्चा ही खर्चा लाग गया इसके ऊपर। तन्ने बेरा है, इतना बाथड़ा गोली दवाइयां का आवे है, के फ्री का आवे है? मेरी बात सुन, इतना खर्चा ना लागेगा, एक छोटा सा इंजेक्शन लागेगा जहर का, एकदम काम खत्म। आए रेखा, तन्ने जमा भी शर्म कोनी आई? के कहवे है, जहर का टीका लुआ द्यां? कुत्ता बिल्ला कोनी किमे, इंसान है। अर जोन सी कोठी में रहवे है ना, या उसे की कमायड़ी है, उसका बाप कोनी करके गया। के हो गया, तू खाट में घल रहा है? तेरे कोन्या समझ में आवे, घर का धोणा दवा दिया तन्ने कती। ठीक है, जो बात कहूँ ना राह की कहूँ, पर पल्ला पड़ती नहीं तेरे। बोले जे कोई सुथरी बात करे। हटियो एक बार। पड़ जा। लेट जा। ये लगाओ। अरे। डांगर थोड़ी। अरे इसे। तू तो कम से कम समझा दे मेरे भाई ने। नू तो ना पड़ेगा लोगां के बाहणे आगे जाके। तू तो बाहणे आगे कित पड़ गया था? अरे के कहवे, डांगर है? अरे इस डांगरां ते भी फालतू हो रहा, डांगर भी आपका खूंटा पे बंध जा। अरे तन्ने शर्म आनी चाहिए, तेरा बाप बीमार पड़ा, तेरा पीणी बना रहे तेरी। और जब डट जा ना माँ, ये बेचारा देखिए पहले कितना दुखी हो रहा है, सुनान लाग रही है इसते ही। पी ली तो क्या होया? भाभी, इब राह मत लेवे इसकी, इसने समझा दे। के समझा दूं? देखिए इसकी उल्टी पड़न ना हो रही, न्यू तो है ना, इसने किमे नींबू नांबू प्या दे। उल्टी हमने गिरवाई है इसकी, जब पियोगा दारू तो उल्टी पड़ेगी। अरे यार दोस्तां ने प्या दी होगी, हाँ। यो के राजी सै। अरे। वो यार दोस्त कोन प्या के राजी इसने। दारू किसने पी है? एक बियर पी थी मैं। हाँ देखिए बता, बियर ही तो पी थी। मैं कभी पीता ही नहीं दारू। हाँ। बोला। भाभी, तू घणा बढ़ावा मतना देवे इसने, फिर यार तन्ने ही दुखी करेगा। तू खड़ी हो कने और नींबू पानी बना ल्या दे इस ताईं। ओए, जा। रेखा, के कहण लाग रही है तू? इसने धमकाण की बजाय उसने धमकाण लाग रही है, हैं? अरे माँ, तन्ने ना बेरा, घणी फालतू जबान लड़ाण लाग रही खामखा, इससे बड्डा है यो, कुछ भी बोले जागी। फिर बड्डा है तो बड्डा आले काम तो कोनी कर रहा यो, पीणी बना इसकी। लुट जा, लुट जा आराम से। कांधी भूंडी लागू तो हमने लोग लुगाइयां ने, मेरा तो पहली तो दिमाग आ ले रहा है। चुप हो जा तू, इन्ने आराम कर। हाँ, हमें चुप हो जावां, इसने कोनी कहा पी के ना आया करे। आराम ना। म्हारे तो घणी तेरी मान नहीं भी हो। लावणी बताया, आराम कर ले दो, नाम रोशन करवा के आया पूरा गांव में। आ रहा था। किसका तो बड्डा है ना, तुम इस तरह नहीं बोल सकता। भाभी, बड्डा तो है, लेकिन बड्डा ये काम कोन कर रहे हैं। के काम ना करता यो इसा? तू इसके नाम का कहती रोए जाया करे। ए रेखा। काम कौन सा करे है भाभी, नू बताइयो। इन्हें समझा ले, पिटा का काम था मेरे पे। इसने समझाण की जरूरत कोनी, इसने समझाण की जरूरत है, तन्ने समझण की जरूरत है। ना माटी कुटाओ इस घर की बेटी, बड्डे हो तमे। हाँ तो बड्डे हाँ तो पिस जावां कती, चाकी में के लिकड़ ले हमें। पिसण की कोनी कहंदी, इसकी तो दारू पीणी कोनी बनती, तेरा इतना बोलना कोनी बनता, मैं तो छींक दिखा। ल्या दे नींबू पानी, क्यों जाने की भेज रखी छोरी ना, कभी शर्म नहीं आवे। ऊपरा ना कर दे, मरेगा यो। गेर लेण दे ना, यो खाट ने और धास देगा माँ। फिर धास देगा तै। हैं? धो देंगे। तेरा बाप ने नहीं पी, तेरा दादा ने नहीं पी, बेरा नहीं ओ कड़े सीख्या है। अब या में रवे यो। तन्ने ना बेरा स्टैंडर्ड है आजकल का, पीनी चाहिए थोड़ी बहुत तो। रहण दे रेखा, ना घर ना मोटा मारे, पीण खाण का कोई स्टैंडर्ड कोनी होंदा, इतना तो ज्ञान मन्ने भी है। बड़े बड़े आदमी हम बैठे ना, तो उन तै यारी दोस्ती जब बढ़िया करे, जब दारू पीवे। तो बड़े बड़े आदमी तो काम धंधा भी पकड़ रहे हो हैं, यो कोई पकड़ रहा काम धंधा? तो कर लेगा, इसका कोई बड्डा एम है, छोटी मोटी नौकरी ना करे यो। बड्डा एम है, छोरी का खावा है, शर्म आंदी कोनी। कर लेगा। किस छोरी का खावा है? छोरी म्हारा खावा है। हाँ, छोरी थारा खावा है। ए, आपका करके खावा है, या बात ना कह दिए। बळद ज्यूं कमावा है, दिन देख दिन रात है। फ्री का तो तामे लोग लुगाई खाओ हो, मैं कहना कोन चाहूँ थी। तुम्हारे घर में रहे है ना, तो करे भी गी अर खावे भी गी। थारा घर हो गया, उसका किमे कोनी। उसको के है, वहाँ तो ब्याह देंगे, चाह देंगे, आगे उसका घर तो होगा। आगे होगा जब होगा, इब तो यो है। तो फिर करे है, तो फिर श्यान भी क्यों धरो सो? कोई जबरदस्ती भेजा उसने, मत करे। ए बेबे, तमने लोग लुगाइयां ने समझाना, ऊंट रेल में चढ़ाना, ये जोड़े हाथ। तू चल ना, अपना काम कर, बेचारा कर दिया परेशान। बैठा हुआ यार दोस्तां में, ठा के ले आए बाण भाई। हाँ, परेशान हमने करन लाग रहे हो। क्या परेशान कर दिया तू? क्या कर दिया बता इसा तरीके इसने? सारा गांव में जुलूस कढवा रख्या भाभी, इसते फालतू के करेगा यो? किते बैठण जोगी भी कोन छोड़ राखी इसने। आधा गांव रुक्के मारे सै, इतना बड़ा हो गया, इसकी उम्र इतना पहली दिखण लागी, बाब्यां बरगा हो रहा, अब तो इसके तो बाल कटवाने के भी रुपये कोन के। हाँ, हाँ, तेरे तो मूछ होंदी कोनी, दाढ़ी होंदी कोनी, अरे इसकी सुथरी लागे तो तेरा जलन होवे है। हाँ, सुथरी को लागदी है, भुंडी लागे है। तन्ने लागे है ये, मन्ने कह राखी दाढ़ी मूछ बधाण की तो। तन्ने तो बेरा ने के कह राखी, तू इसने नू भी कह दिया कर, काम धंधा कर ले, अच्छी चीज तो कदे सिखाओ कोनी, उल्टी चीज सिखाइए। तम सो न करण खातर, कोई तो बैठ के भी खावे। मेरी बेबे तो ब्याह खा के चल जाएगी आगे, पाछा कौन करेगा, पाछा कौन कमा के दे देगा? ये जिम्मेवारी तो एक ना एक दिन इसने लेनी पड़ेगी सिर पे। तू के कमाओगा? मैं तो मेरा कमाऊंगा, मैं कितना खुआऊंगा तब। देखा, आ गई ना तेरे मेरे पे बात, जानू थी मैं इन बातां ने। तेरे मन में शुरू दिन तै फर्क सै यो। यो तेरा मेरा ना भाभी, मैं खुद तै कोन बण्या, ये तामने बनवाया हूँ मैं। और हमने बनवाया सब किमे। चल आड़े तै, सिर में दर्द करण लाग रहा। अरे नहीं सा। आजा, क्यों माथा मारे ले ले। जा, जा, तेरी माँ रांड बुलाण लाग रही। बेकार की ते के, कर दिया बेचारा दुखी। पर इतना क्यों पी का था, इतनी सुनाओ थी तेरे ते ही। बावला, मन्ने अच्छा ना लागता कोई तेरे ते किमे कहवे जब। घरां बैठ के पी ले, मैं पैग बना के दे देती। हाँ। आई, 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 मैं ले आऊं नींबू पानी बना के। किसे रोले कर रहे हो? सुना है के? का रुक्के मार लिए? किसा रोला मचा रहे हो? के हो गया? बैठा हो के, बैठा करूं के? ना, कोनी होंदा। इसे रोले मचा रहे इस घर में, रोले हैं, बीमारी है, सुथरा सांस तो है कोनी। वो टिंगर पी रहा है क्या आज? उसका के नया काम है, रोज का ही हो गया, करूं के? स्याणी, ये छोटनी बालक कै दिन ताई इसने कमा के खुआओगे? मेरी माने ना, इन्हें दोनों जनी बीरां ने न्यारे घेर दे, फिर कमाण लागेंगे। हैं? तो न्यारे भी तो कोनी होंदे, न्यारा का जिक्रा करया था मन्ने एक दिन। वा बहू सीधी सिर पै आई मेरे तो, नू बोली गोली खा जांगी, मेरा पीर बैठ जांगी, न्यारी कोनी हूँ। मैं तो बेबे तामे काम भी कोनी करो, तामे न्यारे भी कोनी हो। हाँ, ये तामने माँ, ये छोटे कद लग कमा के खुआओगे, नू बोली बोलना ना फालतू। कल वो फोन आला छोरा आया था हरीश, न्यू कहता, "काका, पी के कित्ता हो पड़्या रहा है, हैं?" के करां, कवें ये लोग के झूठी कवें हैं, हैं? शर्म तो अपने आला की उतर रही है, लोग तो जिसा देखेंगे वो सब तां। कट, तम जा। वो फोन आला छोरा आया था कल। हाँ। न्यू कहता, "काका, थारा वो हरीश कित्ता हो पी के पड़्या रहा है, हैं?" तो बताई ना, तो सारी ढाल बेइज्जती करवा दी कि मैं बीमारी ने जमा राम बेरा ना किए चाह मारे तै। एक तो तू घणी सोच ना करया कर, मैं हूं ना, तू टेम पर गोली दवाई लिया कर, अर ये ना करया कर चिंता सी। किमे खड़्या होगा तो तू यो करे जाए कुरण, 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 कुरण। म्हारी छोरी के साथ की छोरियां ने ब्याही 4-4, 5-5 साल हो गए, अर मैं ठीक होंदा तो मेरी बेटी के ब्याह ने के इतने दिन लगण देंदा रै। कोई बात कोनी, छोरी भी ब्याही जागी। अर मैं न्यू कहूँ, इब अमित की पढ़ाई पूरी होगी, इसने मैं न्यू कहूंगी भाई, कोई प्राइवेट काम लाग जा। यो तो कहे का है, जड़ै भेजांगे उड़ै बिक जा, किमे कमा हाँ वो कर ले है, हैं? उसने तो कह दिए, कर लेगा प्राइवेट नौकरी, ना करेगा तो पार भी तो ना पड़े। पर मन्नै को तेरे भाई ने भी कह दे जगदीश ने, कोई बालक सा देख देगा इस छोरी खातर, अर इसके फेरे फरवा दे तू। मेरी मानै तो सारा रोला ही खत्म हो जाएगा रै, बेटी घर तै उठ जाएगी तो। भाई एकला के कर, मैं सोचूं थी तो ठीक हो जाएगा, दोनों जने बिक जियो, देख आइयो, कर लियो, के सदाए खटोली में रहेगा, वो होवेगा ठीक है। स्याणी, साल 10 तै हो गए ये खटोली ने सेते आणी। ये मन्नै तो उम्मीद सै कोनी मैं खटोली में तै उठूंगा। ना, तन्नै उम्मीद कोनी होगी, मन्नै पूरी उम्मीद है। हाँ। सुन गया? अर इसी सी बात ना करया कर। अर कहण दे लोगां ने, ला जोड़ के भी कह दे हैं, कोई नी, तू न्यू कह देंदा भाई, कदे कदे घूंट ले ले है। तो जगदीश को टेलीफोन मिला के अमित आओ जी, मेरे तै दवा दिए, मैं कह दूंगा। ठीक सै। कहण नै तो उसनै दिखे भी है, आप तै भी आ जाएगा, वो कर भी लेगा। फिर न्यू ए सोचां तो ठीक हो जाए तो। हो रहा है स्याणी ठीक, जगदीश करेगा ने, वो सही ए करेगा। जगदीश के गलत करेगा, बहुत स्याणा आदमी है वो। तू सोच ना करे, सारे काम होंगे, टाबर ब्याहे भी जांगे, अमित नौकरी भी लागेगा, अपने भी सुथरे दिन आओगे, सदा इसे दिन कोनी रह। के दिन सुथरे आओगे स्याणी, मन्नै तो लागदा कोनी। अर जिस घर में बीमारी पड़ जा ना, उस घर में सुथरे दिन नहीं आया करते, उल्टे आंदे जाया करें। एक तो मन में बिठा राखी है जमा। मन में के बैठा राखी है, तो शीशा मुंह दिख्या रहा, न्यू दिखण लाग रहा है। देख ले टिंगर, जब बाप ठीक ठाक होंदा है तो इसका लठ मारता, उस उल्टे राह चाल्या पांदा आज। अरे अपनी जिम्मेदारी ना जिम्मेदारी समझता। बालक नी, लठां तै कोनी सुधरया करे है, बाप पड़्या भी दिख्या करे है, हैं? जद इसके ध्यान है दिमाग में कोनी, तेरा बाप बीमार है, थारे घर के के हालात सै, तेरी दारू पीणी कोनी बनती, कह्या तै कोनी सुधरया करे है। किमे याणा नी, बोला नी, पढ़्या लिख्या है, फिर घर के ओळे लाण में घाटी इसने भी कोनी घाल राखी। अच्छा, ठीक सै, जो कर्म में लिख रख्या ना, वो बनेगा। मेरा पेट है ना घणा बड़ा है, वो ल्या दे तेरा सेकण आला, वो सेक ले, उसका ताता पाणी घाल ल्या दे बोतल में। मैं न्यू ताता पाणी कर दूं, अमित आज तन्नै नुहा देगा, 2-3 दिन हो गए ना। रहण दे, कितना बाहर उठी जाणा मन्नै ना। बाहर उठी कोनी, कड़बड़न लाग जा है, बास आण लाग जा है, नहा लिया आज, अमित नुहा देगा। नहाणा एक और बच रहा है। रहण दे, और ना बोल्या करे। भगवान नवा दे ना, सुथरा काम हो जा, सबकी समस्या मिट जा रही है। हाँ बाबूजी, कितना बोलूं हूँ? क्या हो गया भाभी? कितने दिन हो गए ड्यूटी पर जाते ने? तनख्वाह नहीं मिलती तने? तनख्वाह तो मिली, 3 दिन हो गए। फिर कड़ै है? मेरी माँ तै दे दी। माँ तै क्यां तै दे दी? मेरे तै ही देणी थी। क्यों भाभी, मेरी माँ बैठी, मेरा बाबू बैठा, उनका हाथ में दूंगा तनख्वाह तो मैं। बड्डी मैं हूँ ना। तेरे तै बड्डे मेरे माँ बाबू हैं। बूढ़े हैं, बड्डे कोन्या, बूढ़े हैं, ठीक। भाभी, माँ बाबू तो माँ बाबू है अगर, चाहे वो कितने बूढ़े हो जाए। मानू इस बात ना, माँ बाबू माँ बाबू होवे हैं, पर न्यू तो देख ले, इतना उसकी तनख्वाह दे दी, किमे खर्चा पाणी करणा पड़ गया, 100 की जगह 200 देगी, 200 की जगह 500 देगी, तीसरे दिन तनख्वाह साफ। फेर? भाभी, मानू सूं, मेरी माँ अनपढ़ सै, लेकिन हिसाब किताब सारा करणा आवे सै। तेरी माँ ने, तेरा बाबू ने, तन्ने ही आवे है हिसाब किताब, हम तो हाँ घर में। तो भाभी, जब तू ना आई थी इस घर में, इससे पहले हिसाब किताब कौन करया करदा? मेरी माँ तो करया करदी। वा बात अलग थी। इब मैं हूँ इस घर की मोदण, तो मैं ती संभलवाना पड़ेगा सब कुछ। भाभी, मेरे खातर तो पहले भी इस घर के मोदी मेरे माँ बाबू थे, आज भी वे सै। उन तै बढ़ के मैं किसे ने कोन मानदा। मतलब तेरे में घमंड आ गया, तू नौकरी लाग गया था? घमंड के आव था, रुपया की जरूरत थी, बाबू की दवाई कोनी आंदी। हाँ तो फिर मेरे पे ले लेती रुपये माँ, मैं दे देती माँ ने रुपये। भाभी, तेरा कोई भरोसा भी कोनी, के बेरा मेरे भाई नै दे देंदी, फेर पी के उड़ै आ जांदा वो, उसनै तो 2 मिनट लागदी, उसनै के बेरा ये रुपये न्यू आवें सैं के। खून पसीना एक करणा पड़ै है उड़ै कंपनी में खड़्या होके। कति सही कहण लाग रह्या है, हमनै तो ज्ञान ए कोनी क्यूकर रपिये कमाए जाया करैं। एक तू ए लाग गया है लेफ्टिनेंट, तन्नै रपिया कमाणा आवै है, हैं? भाभी, तमनै ज्ञान होंदा ना, तो तम ये बात कहंदे कोनी। अगर इतना ही ज्ञान है तो कह दे मेरे भाई नै, किते नौकरी कर लेगा। तो रै तो तेरा भाई रड़कै सै, अर कई बार समझा लिया तेरे भाई तै, इस बारे में कुछ भी नहीं सुणूंगी, ठीक सै? तन्नै ना तनख्वाह देणी तो मत ना देवै, अर देणी पड़ेगी तनख्वाह तो देणी क्यां तै कोनी? मेरे भाई पै मांग, मेरे पै क्यों मांगै भाभी? ब्याही तो मेरे भाई कै आ री है तू। तो फेर तेरी रोटी कौन पो कै देवै है? मेरी बेबे करै है सारा घर का काम। तो फेर वो भी मेरे कहे तै करै, नाट जांगी मैं। तेरे कहे तै क्यों करै है? अगली 4 बजे उठै है, सारा घर का धंधा फूक के जावै है अर फेर आपकी दिहाड़ी पै जावै है। दोनों भाण भाई इस घर नै चला रहे हां। तू तो कोन्या मानै इस बात नै, तेरी माँ नै संभालूं हूँ जाके। हाँ, और किते जोर चाल्या कोनी, इन बूढ़ा बूढ़ी कै और पाछै पड़ ज्या, शर्म तो आंदी कोनी। छोरी नै काढ़ी थी बुहारी, फेर हो गया दंगा। शर्म तो कोनी आंदी होगी, सारे रपिये अंदर मत रख के बैठ गई तू, हैं? कति न्यू नी अक बहू भी सै इस घर में, बड्डी मैं सूं, मेरा हक नी था? ये तू बड्डी है, तेरे तै बड्डे और भी हैं, तेरे तै बड्डी तो मैं भी हूँ और तेरी सासू हूँ। न्यू क्यूकर चोल्हे मार मार बात करै रेखा, ऐसा के हो गया तेरे? क्यों, पूरी जिंदगी तिजोरी तू ए संभालेगी, म्हारी कोई वो नी? वे मेरे मरयां पाछै थारी है तिजोरी, तिजोरी में रह के रहा है बेटी? तू मरै कोन्या 50 साल भी, मैं बाट देखूं? हाँ, आज दे दे घेटी में गूंठा, सारी कहाणी मुक जाएगी। तेरा सुसरा तो मरण नै हो रह्या है, तामे सोइयो फेर आड़ै पैर पसार के। शर्म कोनी आंदी? ए सासू सुसरियां बिना घर सूना लागेगा, सासू सुसरे तो घर के ताला होवैं। देख, सासू नै सुसरे, अर क्यूकर कह्या करैं, नींद आवै आच्छी, गां नै बाछी, सासू नै सुसरे नींद आवै आच्छी, तो वो नहीं सै। जब मर जाओगी ना, जी सा आ जाएगा, मेरा तो घर सुथरा लागेगा। हाय, तागा तो कोनी बेटी तोड़ के बगा द्यां, हैं? मरांगे ना जद किसे के हाथ कोनी अड़ै, मर जावांगे। अर तू मर के राजी है के? ए तू मरै जब मर जाइए, तू ये रपिये दे मन्नै। ए रपिये क्यां के दूं? तेरे बाबू की दुआई आवै, म्हैंस्यां का चाट आवै, अर जो ये तो नए नए सूट पहरै है ना, वो दुकानदार के, चा चीनी आले के, बेटी एक भी रपिया कोनी, जो उन घर चलावै ना, उसनै बेरा पटै। तम जिम्मेवारी नै समझो हो, और तो किसे नै बेरा ए कोन्या घर क्यूकर चाल्या करै। हाय, तू कड़ै जिम्मेवारी नै समझै है? तन्नै न्यू भी ज्ञान है, तेरी नणद कैड बड्डी हो रही है, या ब्याह के भेजणी है, तेरा देवर बराबर का हो रहा है, यो भी ब्याहणा है, हैं? आए मैं एकली के के करूं? तेरा बाबू तो खाट में घल गया, तेरे मामा नै बुलाऊं, घर उसकै भी लाग रहा, वो कद कद आवै, के के करै। तमनै तो आंदी कोनी दो लुगाइयां नै शर्म है, ना तमनै सोच है, तमनै तो बस रपिये रपिये दे द्यो। अच्छा, होगी तेरी बात, हो गए तेरे भाषण पूरे? के बूढ़ी होगी वा, ब्याह देंगे उसनै भी, बटेऊ बिना बधक के जा सै वा इब तै पहले। हाय रेखा, इसी इसी बात ना करया कर। क्यों, बदकण की के बात है? उस कान की आंखें टाबर हो रहे हैं, ये तो माड़ा तेरा बाबू बीमार चालै, नी कदे की ब्याह के भेज देंदा, इतनी बड्डी करै कोनी था। बड्डी नै उसकै जामे पंख, कुछ ना है इसा, ब्याह देंगे थोड़े दिन में। अर इस चीज का ध्यान रखिए, इतना तनख्वाह ले ली है, आगे तो मेरे हाथ में आनी चाहिए, मैं आप चला लूंगी खर्चा। तेरे हाथ में दे देंगे तो दवाई ल्या देगी, म्हैंसां के खल बिंदोले ल्या देगी, दुकान आले के दे आवैगी, अर के तू सुथरी लागेगी? बे तो मैं बैठी हूँ, ओए खाट में पड़्या है बारण, बात कोई न्यारे असर की करया करै। तू चुप रह, तन्नै रपिये चाहिए ना तो मेरे पै मांग लिए, लेकिन तनख्वाह मेरे हाथ में आनी चाहिए। जब अबकी बार तनख्वाह तेरे हाथ में आगी ना तो अच्छी बात नहीं रहेगी। ए, मेरी सुण ले, अर इसकी कमाई खा 100 बारी, अमित सै कुंवारा, मेरा बेटा सै, मन्नै पीसे देवैगा अर मैं बरतूंगी, अर उसके बाबू की दुआई आपै बरतूंगी। सुण गया? घणा रोब मारण की जरूरत कोनी बे मेरे पै। तो इब कल तनख्वाह लेण दे, तू बरत के दिखा दिए, देख लूंगी तन्नै। हाँ, आवेगी, देख लिए, हैं? पीसा एक आना कोनी दूं। अंगूठा दे दूंगी मैं। हाँ। इतनी बोलण लाग गई सै, बेहुदी सी किते। हाँ, पीसे पीसे, सासू ससुरे किमे कोनी, क्यूकर मारण बाजै रपियां खातर। ए मालिक है, तेरे भी न्याय कोनी रहा जमा ए, इंसान नै इंसान नहीं समझदे। थारा न्याय तो मैं सुथरा ढाळ करूंगी एक दिन। ले, सोच्या था न्यू, बहू आवैगी, सुख होगा, या घेटी मोसण बाजै है। ए परमात्मा, बेरा नी के के और देखणा पड़ेगा, के के करणा पड़ेगा। हे भगवान। बेबे। हाँ भाई। देख, मैं तन्नै ओड़ै घरां टोहण लाग रह्या हूँ अर तू आड़ै गोबर गेरण लाग रही है। भगवान नै थोड़े बादल के कर दिए, उतनी देर में तू आ गई। इबे के डांगरां का टेम होया था, 4 बजे डांगरां नै नीरा हां। राम तै गेर दे रही सी, के तावळ थी? तावळ तो ना थी, बताऊं, यो मौसम सीळा हो गया, फेर मेरे पै डटा ना गया। मखा चल, करे लेऊं जाके, निमटाणा ही निमटाणा काम तो। कोई देर आराम भी कर लिया कर बेबे, तन्ने दिखण लाग रहा है। कोई गुणस्यान कोनी भाई भाभी का, जी कितना ही काम कर लिए तू। माँ बाबू सै ना अपने, मन्ने वे बणे रहो, मन्ने जरूरत ना सै इनकी। ठीक सै, जिसा करेंगे उसा भुगतेंगे। बेबे, माँ बाबू की वजह तै तो भाई भाभी की सुणनी पड़ रही है। ऊपर तै माँ बाबू नै अपणे तै संस्कार भी कोनी दे राखे जो इनकै स्यामी बोलां। बस नू लगा ले, माँ बाबू के कारण ही आपां शांत बैठे हां, ना 2 मिनट लागे, किमे कर दे ना धर दे, बेमतलब में ऊपर और चढ़े रहे हैं, ऊंचे ऊंचे ठाडू ठाडू बोली जा, शर्म तो आंदी कोनी। अर बेबे, एक बात कहूँ हूँ, इब तेरा भाई भी नौकरी लाग गया, इब जो अपणे सर पर कर्जा है ना, दोनों भाण भाई मिलके तार देंगे यार, फिर मेरी बेबे का ब्याह करूंगा। मन्ने बेरा है इसका, अर इसकै नै देखी तो मन्ने नू लागे है तेरा ब्याह यो कोनी होण देवे। इसकै भावां तो घर में किमे होया रहो, इसकै कोई फर्क कोनी पड़दा। भाई, उसनै जिम्मेदारी का कोई मतलब ना है, उसनै बस उसकी दारू बणी रहो अर उसकी लुगाई बणी रहो, उसनै इसके अलावा कुछ ना चाहिए। ठीक सै, अर सही सै, मैं नू कहूँ थी, नौकरी नाकरी तो सुथरी तरियां चाल री होगी तेरे काम धंधा तो। हाँ बेबे, शुरू शुरू में थोड़ी दिक्कत सी आई थी, क्यों ज्ञान कोनी था ना। हाँ। अर इब तो आज सही जच गया, इब सारा काम समझ में आ गया। लिया तानिया। माँ लागे रही थी किरण, अर तू क्यों आ गई अड़ै? ए, क्यों के, मन्ने चाय बणा राखी थी, फिर मैं देखण लागी, मैं तेरे बाबू धोरे भी कोनी, तू कमरे में भी कोनी, मैं तानिया कड़ै गई, फिर मन्ने बेरा था किसे कै कोनी जावे। हरीश तो हांडे जावे, काकी धोरे बैठ गया, ताई धोरे बैठ गया, थारा तो मन्ने बेरा है, चाहे तो घेर में, चाहे घरां, चाहे खेत में, हांडण की तो बाण कोनी। माँ, तन्ने बेरा है, या के ठाली बैठ्या करै, इसका तो नू हो ही रहा, काम कर लियो, काम कर लियो। माँ, इब भी मन्ने निमटाणा अर पाछै भी, क्यों वार करूं अपणे काम नै, टाइम सर कर ल्यूं। टेम होए करै काम करण का, तू तो दोपहर नै बाज ले है, हैं, के बिजली पड़ै है, हो जाएगा, इतनी ना कमाया कर, सुण गया तन्ने? क्यों ना कमाऊं माँ, देखिए कितने साल हो गए गैल लाग के करदे नै, भाई नै अर मन्नै, दोनुआं नै। कोई नी बेटी। हाँ देख, इतनी म्हारी मेहनत रंग लाई है। देख भाई नौकरी भी लाग गया ना, और मैं तो नू कहूँ भाई आगे आगे तू और भी ऊंचे लेवल पर जावे, अर नाम रोशन करे। लाग तो वो भी जावे, फिर उसकै तो गेल इसी आ री है, वो किसे नै कहा था खेत काट रे, वो खावे नी खाण दे, वो तो ना तो आप करे किमे काम, ना हरीश नै करण दे, नी सुधर जा रे थोड़ा बहुत। के बेरा माँ, शुरू शुरू में आई ना, जिब तो नू लाग्या करदी समझदार होगी, अर इब बेरा ना के उसका भी दिमाग में बोवळा बेड़ा हो रहा है। माँ, लुगाई चाहवे नै, उबळ माणस नै अपणी ओड़ कर सके है, पर वा, एक बात बता, वा के छुड़वा नी सकती दारू? जै नू कह दे ना कि नहीं पीवेगा अर कमा के ल्या के दे, मन्ने तो सांझ नै कमाई चाहिए, तो क्यों ना ल्या के देगा? रात नै वो उस खातर सलाद चीरेगी, पाणी ल्यावेगी, जूते काढ़ेगी, उसनै प्यार तै बोलेगी। नी दारू वाले नै लुगाई रोटी कोनी देवे, अगले दिन पी के कोनी आवे। और मैं के करूं? ये बात तो सही माँ, तू भी कुछ ना कर सकती, हम भी कुछ ना कर सकते। माँ, एक बात बताऊं, सीधी सी बात या है, सिर पे तो मेरा भाई मेरी भाभी नै चढ़ा राख्या है, ना तो कुआड़ बंद कर दो घर के, किते बाहर धक्के खाओगा ना, घर में नहीं बड़न दोगे, आपे अक्कल लाग जाएगी। अरे भाई, मेरे तो मन अरे भाई, जब तक उसकी लुगाई कुछ नहीं कहेगी ना, उसकै क्याहें की अक्कल नहीं लागे। उसकी लुगाई क्यों कहेगी? फ्री का खाण नै मिल रहा है, रहे दोनों भाण भाई आते हैं। हाँ। कोई नहीं बेटे, काम तो आदमी का कर्म होया करे। कै दिन खाओगी, तन्ने ब्याह के भेज दूंगी, इसकै कोई घर आली आ जाएगी, क्यों करण देगी? हैं, तेरा बाबू अर मैं, ए बे, कोई दिन के हाँ, करेंगे अर खाओगे, नहीं करेंगे तो भूखे मरेंगे। के बेरा माँ, मैं कदे कह भी दूं ना, भाभी, मखा कम तै कम मेरे भाई नै समझा दे, नौकरी नाकरी पकड़ लेगा, इसे मिर्च बरगे छिट्टे लागेंगे, बोले कह क्यों दी? ना कहा कर बेटा, ना बोल्या करे, तेरे पर तो इतनी जलै है। मेरे पर जलै है माँ, मैंने तो आई, मेरी तनख्वाह नहीं आई थी के? हाँ। इब काल आई, न्यू बोली, तनख्वाह दे। लाट साहब, तनख्वाह दे। माँ, तन्ने क्यों दूंगा? मेरी माँ रही, मेरी माँ नै दूंगा। बोल्या, तेरी माँ कोनी, मैं हूँ इस घर की बड्डी। तू दादी है, न्यू कह, मेरी माँ की सासू है, न्यू कह। न्यू कह, अपने लोग की लिया कर तू, लोग या बात कही थी ना। न्यू बोली, वो तो कमांदा कोनी, फेर कमा लेगा माँ, फेर के बुढ़ापा में कमा लेगा, जब हाड पैर काम करना छोड़ जाएंगे। मन्ने भी कहवे थी, मन्ने दे दिया जवाब, लड़ना तो मन्ने आंदा कोनी बे। मन्ने तो कह दिया, मेरी बेटी कुंवारी है अर मेरा बेटा कुंवारा है, अर इस कमाओगा ना तो खा लिए, नी बेबे, छोरा की तनख्वाह मैं तो दी कोनी, तेरा बाबू की दुआई आवे, खल बिंदोले आवे, के खर्चा कोनी है, उसने के बेरा। फिर यो थोड़ा बहुत दूध बिके है माँ, यो भी जांदा रहेगा। ना। दूध के बिकै है? लोग लुगाई छिक छिक के सांझ नै दूध पी लें, तड़कै नै दही खा लें, फेर घी खा लें, खा खा के सूर बरगे पड़ रहे हैं। माँ, तो सही। न्यू सोचे हैं, जिम्मेवारियां तो भाज लेंगे, लेकिन न्यू कह्या करें, इस घर के, भगवान का घर भी न्याय सै, जिम्मेवारियां का पहाड़ टूटेगा ना, जिद आपे बेरा लग जाएगा। कर लेंगे। भाई, थम है ना न्यू करो माँ, थम घर नै जाओ, मैं गोबर गेर के घर नै जा। ले माँ, म्हैस बांध अर तू ये गोबर गेर दे। फिर माँ, कट्ठे चलां चार। इब्बे म्हैस कित बांधेगी, देखिए, 2:30 बजे हैं। इबे घणा टाइम ना होया माँ, थम जाओ, मैं आऊँ सूं इतने। आज ही भी गोबर गेर कर। 4, 4:30 बजे नीर जाएंगे, वो घाम कदे छाया कर दे, कदे घाम हो जाए। आहो, फिर आ जा। बांध दांगे म्हैसां नै। तौली आइए बेटी। अच्छा माँ। के पा रहा है? क्यां तै राजी हो रही है आपे आप? अरे देख, तू भी राजी हो जाएगा, ड्रेस देख तू। बढ़िया ड्रेस तो। कर दी, मंगवा दी। पीसे कित तै आए तेरे धोरै? पैसा बैंक में धरे। मतलब? मतलब के? तेरे भाई की तनख्वाह आण लाग रही, खोस ली। कल? और? मेरी मंगा दे दो जोड़ी यार। क्यों माड़ा मन कर रहा है? मैंने पहला ही ऑर्डर कर दी। इब कल तू मेरी पसंद के कपड़े पहरिए। अरे न्यू तो बेरा तेरी पसंद बढ़िया है, फिर एक बार मन्ने तो दिखा दे किसे कपड़े मंगवाए हैं। दिखाऊं कोना, इब कल तो सरप्राइज है। आ जाएगी 2 दिन में, जब देखिए तू पहरा जमा बटेऊ सा लागेगा। जो तेरे गेल्या चालूं ना, जिब और भी घणा सुथरा लागूं हूँ मैं। अच्छा, मैं न्यू कहूँ था, मेरे फोन में भी गेर दे 2-1000 रुपये। के करेगा? तन्ने बेरा है यार। के करेगा? कई ढाले खर्चे हो जाए यार, दोस्त ना उठना बैठना पड़े है, किते आऊं जाऊं। अच्छा, पीण का जी कर रहा है? समझे तो सारी है तू। 2000 ना गेरूं, 1000 रुपये गेरूं। के हो, 1000 रुपया में कुछ ना होवे। मेरे चखना होवे 1000 रुपया में। घणे खर्चे हैं मेरे। तो फिर के बात होई, तू भी कर लिए। अर इब तो ओवर टाइम भी करण लग गया अमित, बढ़ के आओगी तनख्वाह उसकी पे भी। कोई बात ना, अगले महीने दे दूंगी 2000। देख, कद मरी सासू, कद आए आंसू। मैं तो ये मांगूं, आप अगला भी ना टाला है, अगला की अगला में देखांगे। तो क्यों रोण हो रहा है? गेर दूंगी, ले, कर दिए हैं। सही है, हाल तो मान ले, लेटे आऊंगा मैं भी घरां। लेट आओगा? फोन आ गया। हेलो। हेलो। भाभी। हाँ। हेलो। हाँ। मैं न्यू कहूँ था, आज मैं लेट आऊंगा, तो तमने मेरी रोटी रसोई में टिप्पन में घाल के धर दियो। हाँ, हाँ, ठीक सै, आ जाइए लेट। किस तै माँ ने भी बता दियो। किस तै फेट कै आओगा? भाभी, के बोलण लाग रही है? सही है। तो शर्म कर ले। सही ए तो बोलूं हूँ। ओवर टाइम करूंगा। अच्छा, अच्छा, ओवर टाइम करेगा, फिर तो ठीक सै, कोई बात ना, कह दूंगी उसने रोटी पो के धर देगी तेरी। ठीक सै भाभी। न्यू कह दिए माँ ने, कदे चिंता करे। ओ, चिंता करण में तू आड़े के बात लैंडलॉर्ड लाग रहे। काम ना भाभी, न्यू है, माँ ने आपके बालकां की चिंता तो हो जाया करे। पूरा दिन 7:30 बजे आ जाया करता, आज 10-11 बज जाएंगे। अच्छा, अच्छा, ठीक है, तू आराम तै अपना ओवर टाइम करके 10-11 के, मैं तन्ने कहूँ, दिन रात करया कर तू, 2 घंटे भतेरे सोण तई। ठीक सै तो भाभी, ले मैं काम करूँगा। ठीक सै। ठीक। कर ले काम अपना। इसी इसी तो खबर देता रह तो बहुत अच्छा लागे मन्ने, ओवर टाइम करेगा, दुगने रुपये आवेंगे। सही सै फिर, आड़े घरां कोसा काम खुट रहा इस बिना? किमे काम ना खुट रहा, ठीक सै अपने बाहर रहोगा उतना बढ़िया रहेगा, आड़े मेरा दिमाग खराब और करेगा, मेरा उल्टा सीधा बोले जा मेरे ते तो यो। धमका दिया तो फिर तन्ने के सर पर बिठाना जरूरी सै? अब तक के हंस हंस बात करे थी, किस तै फेट कै आओगा न्यू सै। बात तो बात रखा कर, नहीं खामखा सर में मूतैगा तड़कै नै जमा। जब न्यू तो थोड़ी बहुत हंसी मजाक करे लियो, देवर लागे सै, के बात होगी? जलन माचे तेरे? अरे बात जलन की कोनी, मेरी बात समझ, जमा सर पे बैठ जाएगा। हाँ, कितना मैं सर पे बैठाती इसने, मेरा सर 24 का चौंतरा सै। तानिया कड़े गई, सिर धो लिया रे, नलके आ रहे हैं, कई दिन का सिर हो रहा उसका। हरीश, हरीश भाई। हाँ रे भाई। ताई। हाँ। हरीश कड़े है? अरे भाई, थारा बिक गया के? दारू दूरू पी के कह्या है के मेरे? ताई, इसी किमे बात कोनी, हरीश बता दे भाई कड़े है। अरे भाई, मैं न्यू कहूँ, किमे कह्या है तो मैं हाथ जोड़ूं बेटा, तेरे पैरां में। ताई, हाथ पां जोड़न की बात कोनी, मन्ने उसे तै काम है ताई। अरे भाई, मुंह तो तेरा ऐसा लागे जणू तू किमे उलाहना देणा, किमे कहण आया। ताई, इसी कोई बात कोनी, अर ना उसने किमे करया है, कती सही है, लेकिन मन्ने उस तै बात करनी है, न्यू बता दे है कड़ै वो? है तो भीतरे। अरे भाई रे, रोला ना कर ली रे, जमा ए डर लागे रे, तेरा ताऊ बीमार पड़या है। ताई, हैं? कोई बात भी हो तो अलग दन कहिए। कोई ना, मैं आराम से, तू बैठ जा। ठीक है। बेरा नी यो छोरा आया तो कोनी करता, क्यां तै आया है, किमे तो बात सै। घबराया घबराया सा भी लागे है। करड़े करड़े दाब ले, कसूती भड़क लाग रही सै। के होया रे तेरे पां के? बता, रोज की रोज तने भी है ना, गलत आदत घेर ली यार, रोज दबवावे है। तो गलत आदत के है यार, दर्द है तो है, दाब देगा, तेरे हाथां में कांटे पड़े हैं। देख, घणी बार होगी दाबते, मैं एक बार थोड़ी देर जा आऊं, जे तू कहो तो। कित जा आवे? मन्ने बेरा हो, मनबीर का फोन आया था, उसका छोरा जन्मदिन है। 2000 रुपये दिए थे ना, ले आइए बोतल, चखना बढ़िया ढाल मैं बना के दूंगी, पैग बना के दूंगी, लेकिन बाहर ना जाना। एकला पीण पीण कोनी जांदा मैं उड़ै, 100-50 की मैं हाथ पर धर आऊंगा छोरा के। के मन्ने जरूरत सै, माँ धर आई। माँ आपकी जगह, मेरा तो बचपन का यार है, मैं मेरी जगह जाऊंगा, बता। ना, फिर रोला करके आओगा, कोनी जाना। कोई बात कोनी यार, जाण दे, किम्मे कोनी बोला। मैं नाटगी जब नाटगी, नहीं जाना। कितनी बार समझाऊं, कोनी समझ में आती तेरे। हरीश भाई, हरीश भाई। हाय हिमांशु। एक बार आओ ना, एक बार। कित आवे? भाभी, काम है इसने। काम तो आड़े होता। भाभी, भेज दे एक बार, घणा जरूरी काम है। घणा जरूरी काम है ना, तो मेरे तै जरूरी कुछ कोन्या। भाभी, कई बात इसी होया करे जो लुगाइयां के स्यामी सीधी ना बताई जाया करे। अच्छा, मेरे माणस की बात और मेरे आगे तो नहीं बता सकता, तो इसकी इतनी हिम्मत ना है जो मेरे बताए बिना ये किते चल्या जा। ठीक कह सै यो, के बेरा के जरूरी काम। पड़ा रहने दे जरूरी काम, कोनी जाना। भाभी, भाई सही कहे, एक बार भेज दे। थारे घर की बात है। अरे फिर बता दे ना मेरे यार, इससे तो या होगी, शायद तू हो गया। हाँ, और म्हारे घर की बात है, फिर तो कती ना जाण दूं। मेरी सासू ने कुछ कह दी के? भाभी, ताई तो के कहती, ताई ने कुछ ना कहा। फिर के समस्या है? कोडाने का गोल गोल घुमा बातां ने। अरे बता दे नी हिमांशु, के बात है? भाई हरीश, रात में अमित ड्यूटी पर तै आवे था और उसका ट्रक वाले से एक्सीडेंट हो गया। एक्सीडेंट हो गया? कितनी क लगी? एक्सीडेंट नहीं भाई, वो भी अपने बीच रह भी कोनी। अरे हिमांशु, के कह रहा भाई तू? के कह रहा है तू? के हो गया मेरे भाई के? अरे फिर तन्ने जिब्बे कोनी बताई, रात में फोन कर लेता तू। भाई, रात में 2 बजे फोन मिलाया तो था, मेरे तन्ने ठाया कोनी, मेरे न्यू होगी, किते पिए पड़ा होगा तू। हाँ, आया तो था 2 बजे फोन, मैं नींदां में थी। पड़गी तेरे सीळा की। भाई। भाई, क्या हो गया? ताया, अरे इसे क्या हो गया? माँ, किम्मे कोनी रे, अपने तो रे लुट के बर्बाद हो गए जमा। ना के भीतर। माँ, तेरा बेटा निर्भाग मेरे भाई ने खा गया। मैं दो ही भाइयां की बाहण थी, एक ही रह गई। बड्डा की लापरवाही अर छोटा की जिम्मेवारी मानो जान ले लिया करे। मेरा भाई बराबर टाइम कमाया करता, घर का खर्चा बढ़िया तरियां चल जाएगा। जे वो कमाता होता ने, तो आज मेरा भाई इस दुनिया में होता। तानिया। ठीक है माँ तानिया, मैं निकम्मा हो गया, नकारा जमा। मन्ने कदे काम करण की सोची ए कोनी रे। ये पछताए तै के हो रहा है? मैं न्यू सोचा करती अक सुथरा ढाल यो घर चालै, जिम्मेवारी समझी, पर तन्ने अपने कैसी बना ली मैं भी। और छोटा देवर बेटे समान हो रहा है। अरे मन्ने के बेरा था, इतनी बड़ी बात हो जाएगी। मैं तो सोचा करता ठीक सै भाई है, छोटा है, कमाण लाग रहा है। अरे भाई लाग जा कमाण कदे रे कदे। अरे मेरा भाई कड़ै, मेरा भाई कड़ै, मन्ने मेरे भाई धोरै जाणा, मन्ने लेके जा। तो ये अमित की है ना, आज डॉक्टरी हो लेगी। अर हरीश भाई, तू सरपंच ने और ताऊ पाले और बड़े सरपंच ने ले आइए। ए परमात्मा, मैं क्यों नहीं मर गई? चल भाई। माँ, माँ, संभालो अपने आप ने।